मुड़ी बर बेनिया ला, ला देबे जोड़ी मोर, मुड़ी बर बेनिया ला हो, मुड़ी बर बेनिया ला हो। मुड़ी बर बेनिया ला, ला देबे जोड़ी मोर, मुड़ी बर बेनिया ला हो, मुड़ी बर बेनिया ला हो। गोता गोता हूँ मैं हा तोरे से नाव के, मया के बांधे रहिबे डोर। गोता गोता हूँ मैं हा तोरे से नाव के, मया के बांधे रहिबे डोर। अइये छोटी, सुन ना या। का होगे दीदी, काबर चिल्लाथस मोला? देख ना या, कतना बेरा ह चढ़ गे, हमन सुबह ले निकले हन। हाँ। अउ ना लक्ष्मी माता के दर्शन करे बर गे रहेन ओ गली में। हाँ दीदी। अउ देख, अगर हमन घर जाबो ना, त माँ ह सरी खिसियात रही हमन ला, तेकर ले काम करथन या, चल ना जल्दी आबो घर। दीदी। हाँ? तेह ना सही बात ला कहत हस। देखत हस हमन दूनों बहिनी कतका बेरा के निकले हन अउ बेरा घलो कतका होगे। अगर हमन घर चल देबो ना, त माँ ह ना बड़ डांटही हमन ला, जल्दी खोजत घलो होही माँ ह। चल जाबो जल्दी घर। चल जाबो, चल। चल दीदी, जल्दी दौड़। चल, चल, चल। ए छोटी। का होगे दीदी? सुन ना या। कइसे, का होगे वो तोला? अब मोर किताब ला तो मोर सहेली घर भुला गे हंव। ए ले देख भला दीदी, तेहा रोज दिन जाथस पूजा के ट्यूशन करे बर, अउ किताब ला ना उहेंच भुला के आथे, हमेशा आथस तेहा। कइसे करबे? हाँ। माता रानी के दर्शन करेन, प्रसाद पाएन, कतना सुंदर घूमत फिरत रहेन। हाँ दीदी। ओकर नाम से ना मोर किताब ला वहीं भुला गेंव या। ए दीदी, सुनत हस त वो? हाँ। तेहा ना तोर किताब ला लाने बर ते कइसे करबे, मोला बता तो। एक काम कर छोटी। कइसे? तैं हा चल दे घर। हाँ। मैं जात हंव मोर किताब ला ले बर। ए दीदी। हाँ। लेकिन ना तेहा जल्दी आ जाबे तेहा वो। जल्दी आ जाहूँ। अब माँ अगर पूछही ना, हाँ, त तैं बता देबे कि किताब ला ले बर गे हे दीदी हा, कहि देबे। हाँ दीदी, हाँ, मैं जल्दी बता दूँ मैं माँ ला। ले ठीक हे, जात हंव। त जात हस वो? टाटा। बाय। ए दी, मैं तो घर आ गेंव, लेकिन दरवाजा घलो बंद हे। माँ घर में होही, मोला चिल्लाना चाहिए मोला माँ ला। माँ, ए माँ, दरवाजा खोल ना वो। अई, लागथे लइका मन आ गे हो। अई, आ गेव बेटी। हाँ माँ, पाँव परत हंव माँ। खुशी रह बेटी, तुमन कहाँ गे रहेव या? ए माँ, सुनत हस माँ? हाँ। हमन ना वहाँ दे पारा घूमे गे रहेन। घूमे गे रहेन माँ कथे चंडालिन हे। घर में अतका बुता हा परे हे, का तोर बाप का ढिटुरी? रात दिन एके झन हपटी कचारी कमा मरत हों, तोर आँखी ह फूट गे हे रे। हैं? माँ, ते मोला बुता करे बर कथस माँ, अभी बुता करे बर ते तो हावस माँ। मरबे, देखा तो या दीदी हो, हैं। हर घर के बात होगे बहिनी हो, आजकल के लइका मन ला कहीं बुता काम ला सीख जाही कबे ना, महतारी खिचका मारथे या कउकी। अई हमार घर के छोटे टूरी हा गड़ियाए के लइका लंपट, ये दहना रे। कइसे रे? का होगे माँ? तोर काय करे के विचार हे? का होगे वो बड़ चिल्ला? अभी तोर दीदी कतका सुंदर अकन ले पढ़त लिखत हे। तहूँ ला जा बेटी, चार अक्षर पढ़ लिख लेबे केहेंव, त स्कूल के गेट ले भाग भाग के घर डहन ला आए। अउ घर के चार ठा बुता काम ला सीख जाबे कथों, ओकरो बर तोर जांगर ह नइ चले रे। हैं? माँ, अभी बुता सीखे बर माँ, मोर सारी उमर ह परे। आ मुँह मुँह ले था टूरी तिहा रे। अभी तो बने दूनों बहिनी संग में घूमे म निकले रहेव, अते कइसे के झन आथा रे? माँ, मैं जब ले घर में आए हों, तब ले ते मोला खिसियावत हस अउ दीदी के बारे में पूछत हस माँ, त दीदी ह माँ अपन किताब ला भुला गिस ना माँ, त किताब ला लाए बर गे हे माँ, ओकर सहेली। ये भावना, तोर बहानाबाजी नइ चले बेटी, बता देथों। अगर 5 मिनट के अंदर घर में सुमन ह नइ आही ना, हाँ माँ। आ तो तोर खल्ली ला निकालहूँ रे चंडालिन देखे। नहीं माँ, ती मत खिसिया मोला, मैं दीदी करा जात हों अउ मैं जल्दी बुला के आत हों माँ। तुरंत आ तुमन। हाँ माँ। अई ये छोटी। हाँ दीदी। तोला तो मैं घर भेजे रहेंव, ते कहाँ घूमत हस गली डहर? दीदी। हाँ? मैं घर गे रहेंव ना, त माँ मोला बहुत गुस्सा करिस हे, अब्बड़ मारिस पीटिस हे, काबर कि तेहा कइसे अकेला घर आ गिस कहिके, तोला पूछत रहिस हे, तोला कहाँ गे हे कहिके माँ। अइसे का? हाँ। चल ठीक हे, जाबो घर, नहीं तो फिर गारी दिही तोला। चल दीदी, चल। चल जाबो, चल। चल, चल। चल। माँ, ए माँ। अई, लागथे मोर लाडली बेटी आ गे वो। अई आ गे सुमा। हेलो माँ। काय कहे बेटी? हेलो। काय कथे या? हैं? ई महू एकदम भोकवी हो जात हूँ यहाँ है। देख ना मोर बेटी हा अभी कतका सुंदर ले, हालो माँ कहाथे। अब मैं हमार डंग डंग ले खड़े हूँ दई। मोर बेटी कहाथे, हलबो दई, हलबो, हलबो दई, हलबो, हलबो दई, हलबो। कहाँ रहे रे बुड़गी छेरी? अतका लइका कहाथे, हालो माँ कहाथे, हलबो दई, हलबो। हाँ हो, मैं बुड़गी छेरी हूँ, हाँ। हाँ। अ ते हा बुड़गा बोकरा। ए! अउ दू झन टूरी हाबे ते मन बरई। मैं, मैं। मोला बुड़गी छेरी राखे। कहाँ रहे हनुमान थोथना के? कहाँ रहे लमगोड़ी चेपटी गाल के? आ ये सुमन। का होगे माँ? तोर मारेच खवाई विचार रिहिस का बेटी? अइसे त काबर बोलथस वो? हाले बके त हालत रहिहूँ दई। एकदम भौंकी चोसो ते। कइसे का होगे ते मियाँ? कइसे का होगे कथस? हाँ। मोर सहेली पूजा घर जाथों ना, त अपन के माँ और बाबूजी ला कतना सुंदर हेलो हाय बोलथे। अब मैं आ जाके तोर जगह हेलो हाय बोलत हूँ, ते हाले बर लगत हस, त मार नी खाबे वो। सुनत हस बेटी। हाँ। तोर हाय हेलो ह ना, तोर स्कूल डहार चलत होही या। ते घर में आथा ना बेटी, सुंदर कर मोर गोड़ ला छुए कर ना नोनी। ले ठीक हे माँ, आज के बाद हेलो हाय नहीं बोलों, सीधा आके तोर पाँव ला छूहूँ माँ, पाँव परत हूँ माँ। खुशी रह बेटी, ये अभी कतका सुंदर लागिस हे। अउ सुन ना। काय? अब बाबूजी कहाँ हे? तोर बाप के नाव ला झन लेबे बेटी। काबर? जब ले तुमन घूमे बर निकले हो, हाँ। अउ घर में आहे तहन झगरा ऊपर झगरा। तुहर मन के तो रात दिन के झगरा हो। हमन दोनों बहनी घर में नहीं रहन, त का करथो तुमन घर में? काय कहे बेटी? हमन दोनों बहनी घर में नहीं रहन, त का करथो घर में? चाबी चाबा होत रथो। काय करथो घर में? तोर बाप से तोला मिलेच के मन हे ना? हाँ। त जा ना मिल लेबे ओ, रंधी कुरिया में कुच्ची होए हे जा। अब्बड़ चिल्लाथस वो ते, हाँ। बाबूजी, बाबूजी। Oh my God। इला कथे या पापा के परी। सुमन। हाँ। अच्छा ये बता बेटा, तोर पढ़ाई कइसे चलत हे? मोर पढ़ाई तो एकदम फर्स्ट क्लास चलत हे बाबूजी। बेटी, हर माँ बाप के इच्छा होथे बेटा, काबर कि एकर माँ बाप के नाम रोशन करे करके। अब ये मोर सपना हे बेटा, ये सपना ल बिल्कुल पूरा करना पड़ही बेटा। हाँ बाबूजी, ते काबर चिंता करत हस गा? महूँ तोर बेटी हूँ, तोर सपना ला मैं जरूर पूरा करहूँ। अब सुनत हस? हाँ। अरे तोर बाल ला देख तो, कइसे दिखत हे, हैं? ये सब ते हर स्कूटी के कमाल ए। तै तो मोर बर स्कूटी ले देहा, तै स्कूटी में नहीं जाहूँ तो कामे जाहूँ गा? अब ना, मोर बाल एकदम खराब हो जात हे। अब ना तोला स्कूटी में जाए के जरूरत नहीं हे। काबर गा? काबर? हाँ। काबर कि मैं तोर बर कार लेने वाला हूँ। सच में बाबूजी? हाँ बेटा। ते मोर बर कार ले देबे ना? अरे कतका मया करथों मैं तोला, मैं जानहूँ। अरे दू ठन मोर आँखी के तारा हो जा ना। अब सुन ना। का? ये मन ला झन बताबे तोर माँ ला। काबर गा? मोर बाप बड़ जलथे। तोर काय ल देख के जलथों मैं? मोर थोथना ला देख के जलथे। थोथना ल देख के नहीं जलों, तोर चंदवा मुड़ी ल देख के जलथों मैं। रंग रंग के गोठियाथे। आ बेटी, हमन सरपंचिन घर ले बैठ के आबो, चल तो। एमा सुन ना वो। का या? सरपंचिन घर ना ते बाद में चल लेबे। हाँ। लेकिन काली तोला एक जुआर में हा बात करूँ तो सुरता हे कि नहीं हो? आई कति बात ला कथस नोनी? कति बात ला कथस? कतना बेरा होगे मोला हॉस्टल ले आए? आई तोला तो आई एक महीना हो गया। एक महीना होगे ना, फिर आगे पढ़ाई करूँ मैं, ते बाबूजी ला बोल देबे कि मोला कॉलेज लेके एडमिशन करा दी के। बोले कि नहीं बोले वो? ये दई, मैं तो बताए बर भुला गेंव नोनी। भुला गिस ना? हाँ। ते कल एक काम कर माँ, तैं ना मोला 2000 रुपया दे, मैं जावत हूँ कॉलेज। तोला 2000 लागही? हाँ। सुनत हस बेटी। का? तोला पैसा कौड़ी के जतका भी जरूरत पड़थे ना, हाँ, हाँ। गोदरेज में रखाए रथे ते निकाल ले करबे ना। ले ठीक हे, मैं निकालहूँ, लेकिन बाबूजी ला बता देबे, नहीं तो फिर खिसियात रही, कहाँ चल दिस सुमन बेटी कही। ये ठीक हे बेटी, मैं बता दूहूँ, संझ के रहे आबे ते। जल्दी आहूँ माँ। ओए! काय? एमन ला काबर देखत हस ते ह? एमन ला? हाँ? देखत रहेंव। काबर देखत हस? एको पेक दिही कहिके। हव गा, राखे हंव। जी छुट्टा गातर के, हैं? मर जात हस पिए खाए बर। वाह, अरे, ओ संगवारी हे, बलाइस हे तो मैं जात रहेंव। इहिच मन बिगाड़त हे मोर डौका ला, हाँ। नहीं बिगाड़े, नहीं बिगाड़े। कैसे वो? कैसे? तोला कहीं संसो फिकर हावे कि नहीं? काय के संसो? धान ह कतका बतर गे, एक झन बनिहार ह नहीं मिलत हे। त कैसे दुनों झन चल जाबो, लुबो? ले चल जाबो त। चल। चांद सा पर्दा कीजिए, कहीं चुरा न ले चेहरे का नूर। हो मेरे हमनवा, ओ मेरे हुजूर। चांद सा पर्दा कीजिए, चांद सा पर्दा कीजिए, कहीं चुरा न ले चेहरे का नूर। ओ मेरे हमनवा, ओ मेरे हुजूर, ओ मेरे हमनवा, ओ मेरे हुजूर। जुल्फों से उड़ी खुशबू प्यार की, जुल्फों से उड़ी खुशबू प्यार की, होठों पे खिल गई कलियां बहार की, होठों पे खिल गई कलियां बहार की। फूल सा पर्दा कीजिए, फूल सा पर्दा कीजिए, कहीं चुरा न ले चेहरे का नूर। ओ मेरे हमनमा, ओ मेरे हुजूर, ओ मेरे हमनमा, ओ मेरे हुजूर, ओ मेरे हमनमा, ओ मेरे हुजूर, ओ मेरे हमनमा, ओ मेरे हुजूर। अरे यार, ये कोन हे यार जो अतेक जोर से टक्कर मार के जावत हे, बेवकूफ बास्टर्ड। देख के तो चलतिस यार। अरे बाप रे, मोर बैग तो पूरा कीचड़ में गिर गे यार। अब ले भला पूरा किताब मन एती ओती बिखर गिस होही। अउ ऊपर से देख, पूरा यूनिफॉर्म मोर धूल मिट्टी में सना गे। अइसे लगत हवय आज पहली बार कॉलेज जाए बर देरी होही मोला। का बतावंव यार, पूरा क्रीज खराब करके रख दिस, बास्टर्ड कहीं का। अरे, कोन बाते मिल लगे कहता हूँ, ओला दिखाई नइ देत होही का? अकेली लड़की देखिस नहीं कि धक्का मारना शुरू कर दिस। अगर वो लड़का मोला मिल जाही ना, तो अच्छे से मजे से कहूँ मैं, चल के मोला देखना चाहिए। खैर छोड़ यार, आखिर धूल मिट्टी ही तो लगे हे ना, ये तनिक सी बात बर कॉलेज नहीं जाहूँ, अइसन हो नहीं सके। खैर छोड़ यार, ये धूल मिट्टी ला साफ कर लेथंव, ओकर बाद में चले जाहूँ, एमा का हे? चल यार, साफ कर लेथंव। लगथे यही लड़का हे। ए, अंधा हस का? ओए, अंधा हूँ मैं, तोर दिमाग खराब हे का? तोर दिमाग खराब हे। ओए, हेलो। ये तो चोरी, ऊपर से सीना जोरी। ये तो गलती तैं खुद करे हस, अउ अपन गलती स्वीकार करे के बजाय गलती मोर ऊपर ठहरावत हस। का कि गलती अब मैं करे हंव, गलती तैं करे हस। हाँ, हाँ, गलती तैं करे हस। काबर ना, अतेक स्पीड में आके टक्कर मारे हस, देख, तो टक्कर के कारण मोर बैग पूरा कीचड़ में गिर गे अउ पूरा किताब मन एती ओती बिखर गे। ऊपर से पूरा मोर यूनिफॉर्म धूल मिट्टी में सना गे। अइसे लागत हवय तोर नाव लेके ना आज पहली बार कॉलेज जाए बर देरी होही मोला। अउ तोर कारण देख, मोर जतना जींस जूती खराब हो गे, तोला दिखाई नइ देथे का? ओए, ओ मैं कुछ नहीं जानों। गलती तैं करे हस ना, सॉरी बोल अउ यहाँ से कल्टी मार। 9, 2, 11। यही बात ला मैं तोर से बोलत हंव, तैं गलती करे हस ना, तो तैं सॉरी बोल अउ यहाँ से कल्टी मार। अजीब लड़की हस यार, गलती भी करत हस, ऊपर से चढ़ाई भी करत हस। ओए, हेलो। का होगे? मैं बोले हंव ना, गलती तैं करे हस, सॉरी तैं बोल, काबर गलती तोरे। गलती तोरे बोलों ना। गलती तोरे बोले हंव ना। तोरे बोलों ना। तोरे। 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 तोरे, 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 तोरे। गलती ना तोरे, ना तोरे, ना तोरे, गलती मोरे। हेलो, ए मैडम। का होगे? तोला लास्ट बार बोलत हंव, गलती तैं करे हस, सॉरी बोल, क्षमा मांग, अउ अपन रास्ता जा, काबर तोर ले बहस करना नइ हे मोला। मोला भी तोर ले बहस नहीं करना हे। तैं गलती करे हस ना, तो तैं सॉरी बोल, अब यहाँ से जा। वैसे भी ना, ए तोर जैसे गंदा शकल देखना पसंद नहीं करों मैं। अरे बाप रे, इतना एटीट्यूड, अतेक तेवर, अतेक घमंड ले बात करत हे, गलती तैं करे हस, तैं सॉरी बोल, अउ तोर जैसे गंदा शकल देखना पसंद नहीं करहूं। जाने माने तैं कोनो हूर के परी होही, वाह रे तोर घमंड। ए नोनी, अरे अतेक घमंड तो झन कर वो, अरे तोर घमंड ला कोनो टोर दिही। अतेक घमंड तो झन कर नोनी, तोर घमंड ला कोनो टोर दिही। आज हमर गांव में मातर मड़ई मनावत हे, अरे घर ले बाहर मत निकलबे, नहीं ते नान नान लइका मन फटाका समझ के फोड़ दिही। खैर छोड़ यार, मैं कहाँ एक अनजान लड़की से बहस करे लग गेंव। अउ एकर संग बहस करत रहूं, अउ एकर साथ में उलझे रहूं ना, तो कॉलेज जाए बर देरी मोला होही, ना तो ओला। ओकर ले अच्छा हे, एकर ले बिना बहस करे मोला अपन चुपचाप कॉलेज चलना चाहिए। मगर एक ठो बात जरूर बोलहूं यार, हालांकि ये लड़की अतेक घमंडी किस्म के लगत हवय, अतेक तेवर में हे, अतेक एटीट्यूड में हे, ओकर बावजूद अतेक खूबसूरत यार। वाह, कसम से यार, अइसन खूबसूरत लड़की तो आज तक नहीं देखे हंव यार। अरे वाह, इतना खूबसूरत लड़की नहीं देखे हस। अरे लड़का पहिने ह जींस लगाए ह जूता, अरे पहिने ह जींस लगाए ह जूता, अउ अतके सुंदर लड़की कभू नहीं देखे हस रे कुत्ता। हाँ यार, जब अइसन कोनो खूबसूरत लड़की से मुलाकात होए, तो मैं ओकर ले बहस करत हंव, ए अच्छा नहीं लगत हे यार। काश अगर वो लड़की मोर ले दोस्ती कर लेतिस या मोर दोस्त बन जातिस, तो कतना अच्छा होतिस। मगर वो लड़की तो अतना नकचिढ़ी लगत हवय, वो बात करे बर तैयार नहीं हे, तो दोस्ती का करही मोर ले? मगर मैं भी अतेक जल्दी हार नहीं मानंव। वाह रे घेक्खर लड़का। चल, ए लड़की ला ना किसी भी शर्त में अपन दोस्त बना के रहूं, एला मजबूर कर दूं मोर ले दोस्ती करे बर। मगर एकर लिए मोला कुछ तो प्लानिंग, कुछ तो आइडिया सोचे ल लगही यार। फिर अइसे का बोलंव? हाँ यार, हो सकथे चल गलती ओकर रिहिस होही, मगर छोड़, जाके मैं सॉरी बोल देथंव, मैं क्षमा मांग लेथंव, कम से कम एकर बहाना लेके एक बार ओकर ले बात तो कर लेहूं। चल प्रेम, अइसन मौका बार बार नहीं मिले, आज मिले हे ना, आज बोल ही दे। चल आवाज लगा ही ले। अरे ए टूरी। का ए टूरा? अब टूटही तोहर खटिया खुरा। वाह, का लड़की हे यार। वाह, क्या पड़की है यार। माँ कसम, कहीं अइसन लड़की मोर जिंदगी में आतिस ना, मोर तो किस्मत ही संवर जातिस। अगर ये पड़की कहूँ आज मोर बाली में फंस जातिस, माँ कसम, हमर घर के साग चल जातिस। सुन ना जी, ए मैडम। का होगे? देख ना जी, मैं हा जल्दी जल्दी में रहे हंव अउ देख के नहीं चलत रहे हंव ना, तेकर नाव लेके तोर ले टक्कर होगे। तेकर कारण मोला अपन आप में बहुत शर्मिंदगी महसूस होवत हे, मोला अपन आप में बहुत गिल्टी फील होवत हे। तो तैं मोला माफ कर दे ना जी, प्लीज जी, सॉरी जी, sorry, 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 very very sorry। ये लड़का तो मोर से सॉरी बोलत हे, अब मैं का करंव? ए खुर्ची बाई, वो तो सॉरी बोल दिस, तब मैं का करंव? अरे तिही बता, मैं का करंव? खुर्ची बाई, अरे मैं का करंव? मैं का करंव, मैं का करंव, तोरे बिन चैन नइ आवे, खुर्ची मैं का करंव। मैं का करूं, मैं का करूं, तोर बिन रह नहीं गा, खुर्ची मैं का करूं। I love you, खुर्ची बाई। ए सुन ना। कोन, मोला बोलेस? हाँ, तोला ही बोलत हंव। अजी, मैं तो तोर ले सॉरी बोल चुके हंव, तोर ले क्षमा भी मांग डारे हंव, पर अइसे लगत हवय ते अभी ले नाराज हस, का तैं मोला अभी तक माफ नइ करे हस? अइसे बात नो हे जी। तो फिर कइसे बात हे जी? मैं ना जल्दी जल्दी में कॉलेज आवत रहे हंव, तोला देख नइ पाएंव, तोर से के टक्कर भी हो गे हंव। अउ देख, तोर गलती रहिस फिर भी अगर ते मोर से सॉरी बोले ना, तो मोला बहुत अच्छा लगिस। ओकर नाम से ना मैं अपन गलती ला स्वीकार करके तोर से सॉरी बोले बर आए हंव, तैं मोला माफ कर देना जी, सॉरी। अच्छा बाबा, ओके, ओके, ओके। अरे भाई, भाई, सब पीछू दहन पोक के। अच्छा, एक बात बता जी। का? तैं अतेक जल्दी जल्दी में हो, अउ कॉलेज जावत हो कहिथस? हाँ। अउ यही रास्ता ले? हाँ, यही रास्ता ले। अच्छा, तो फिर बता, कौन सा कॉलेज जावत हस? मैं आईएसबीएम। आईएसबीएम? हाँ। अरे यार, वो कॉलेज में तो मैं खुद पढ़ाई करत हंव। अइसे का? हाँ, मगर एकर पहिली तोला कभू नइ देखे हंव। तैं मोला देखबे कइसे? काबर कि ना आज तो मोर पहला दिन हे। एकर मतलब न्यू एडमिशन हे। हाँ। अच्छा चलो ठीक हे जी, काबर ना कॉलेज के समय ना सिर्फ 10 मिनट के टाइम अउ रहि गे, अउ इही समय के अभाव के कारण ही हमर दोनों के बीच में टक्कर हो गे। ना एमे तोर गलती रहिस, ना मोर रहिस, तो सॉरी बोले के जरूरत नइ हे आप ला। नहीं है ना? ले ठीक हे, फिर मैं जावत हंव। अच्छा ले चल, ठीक हे जी। हाँ। मगर सुन ना जी, ए मैडम। का? 1 मिनट रुक ना। का बात हे, बोल ना। जब हमन एक ही रास्ता ले जावत हन, हाँ। अउ वइसे भी एक ही कॉलेज में पढ़ाई भी करथन, हाँ। तो का मैं जान सकत हंव, का नाम हे तोर? का कहे? हाँ, का नाम हे तोर? तब मोर नाव ला जान के तैं का करबे? अरे, अचार डालही वो। अजी, तोर नाव ला मैं एकरे सेती पूछत हंव, हो सकथे कल अचानक भयानक कोनो मोड़ में हमर मुलाकात हो गे, या तो हमन एक ही कॉलेज में पढ़ाई भी करथन, हो सकथे कल के डेट में तोला कोनो किताब या कोनो सब्जेक्ट के कुछ काम पर गे, अउ मैं तोर नाव जानत रहूं, तोर नाव लेके बुलाहूं, वरना ए ओ करके तो नइ बुलाहूं। ये सही बात हे नोनी, तोला काबर ये वो कहिके बुलाही। अरे ये जी। बोले म तो सही बोलत हस जी। अगर तोला मोर नाव पता नहीं ना, तो ए ओ कहे के जरूरत नहीं पड़ी, सीधा मोर नाव लेके पुकार सकत हस तैं। यही तो बोलत हंव मैं। हाँ, मोर नाव ला पूछे ना। हाँ, तोर नाव ही पूछे हंव। मोर नाव ना, मोर नाव तो सुमन हे। सुमन? हाँ। वाओ, कतेक सुग्घर नाव हे तोर सुमन। वेरी नाइस नेम जी। अउ तोर का नाव हे? अजी, मोर नाव ला ते कॉलेज में कोनो ला पूछ लेबे। का? सब जानथे, काबर मोला कथे प्रेम, प्रेम, प्रेम। अरे बाप रे, अब वो टूरी के नाव सुमन, ये खुर्ची बाई, महू ला एक घाव दे ना या चुमन। अब ये टूरा के नाव प्रेम, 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 काटो रे टुकड़ा टुकड़ा। अब मोर नाव ला नहीं पूछस खुर्ची बाई? अरे पूछ ले ना यार, प्लीज, एक बार तो पूछ ले। नहीं पूछस ते हम जबरदस्ती बता देबो। मोर नाव ना, मोर नाव ना, मोर नाव ना, का नाम हे मालूम हे? दबा बल्लू। जोन हर देखे कहेगा गजब के माल हे। गोल गोल चेहरा यो घुंघरालू बाल हे। जोन हर देखे कहेगा गजब के माल हे। गोल गोल चेहरा यो घुंघरालू बाल हे। तो क्या किया जाए कीर्तन? दबा दिया जाए। नहीं दबान भैया, खुर्ची टूट जाएगी। ए प्रेम, सुन ना। हाँ सुमन, बोल ना। मोला कॉलेज जाए में लेट होत जी, मैं जावत हंव ना। अच्छा ले चल, ठीक हे जी। ठीक हे, बाय। बाय। अरे यार, ये मोला जाए बर का बोल देव। सुन ना, ए सुमन। का? 1 मिनट रुक ना। का बात हे, बोल ना। सुन ना जी। हाँ। अभी तक देख, हमन एक दूसर ले कतेक अनजान रहे हन। हाँ। अउ देख ना, देखते ही देखते कुछ ही देर में हमर दोनों के बीच में परिचय होगे। होगे। एक दूसर के नाव घलोक जान डारेन। जान डारेन। तो मैं चाहत हवं कि तैं ना, तैं मोर दोस्त बन जा, तैं मोर ले दोस्ती कर ले। का कहे? हाँ, तैं मोर दोस्त बन जा, मोर ले दोस्ती कर ले। मैं अउ तोर ले दोस्ती करहूं? तो का तैं मोर ले दोस्ती नहीं कर सकस? मैं तोर ले दोस्ती नहीं कर सकंव। काबर? काबर कहिथस? काबर कि ना, खास करके तोर जैसे लड़का मन से नहीं करंव मैं दोस्ती। अच्छा, तो फिर काकर मन संग करथस? अरे ये तोर सही लड़का मन संग दोस्ती नहीं करे बाबू, ये तो डोकरा डोकरा मन संग दोस्ती करथे। अजी सुमन, तोला मोर दोस्त बने बर एकरे सेती बोलत हों मैं, हाँ? हाँ। ए कॉलेज में जतना भी लड़का मन हे, लड़की मन हे ना, ए मन सब मोर दोस्त हे, मोर फ्रेंड हे। तो तैं एके झन दुश्मन टाइप के काबर रबे? तैं भी मोर दोस्त बन जा। ये कॉलेज के ज्यादा लड़का लड़की तोर दोस्त हो सकथे, लेकिन मैं तोर ले दोस्ती नहीं करूं। अच्छा बाबा, एक बात बता, तैं यहाँ से कॉलेज पढ़ाई करे बर जथस? हाँ। अउ लगभग तोला 25 से 30 किलोमीटर के दूरी पड़त होही। वो तो पड़थे। अउ तोला त पता हे, आजकल के जनरेशन कतना खराब हे, ये जमाना कतना खराब हे। हो सकथे कोनो रोड रास्ता में तोला चोर, डाकू, बदमाश, गुंडा, लुटेरा मन मिल गे। हो सकथे, ऐसे भी हमर क्षेत्र एक आबादी क्षेत्र हे, एक जंगली पहाड़ी क्षेत्र। हो सकथे कोनो रास्ता में तोला जंगली जानवर मिल गे, अउ तैं ठहरे एक औरत जात, एक अबला नारी के समान। ते कोनो दुश्मन या कोनो जानवर ले का मुकाबला करबे? अगर तैं मोर दोस्त रबे अउ मैं तोर संग में रहूं ना, तोला कोनो बात के डर नहीं रही। देख ना, ये लड़का ला मैं कतना गलत समझत रहेंव, कतना बुरा भला बोल देंव, लेकिन मोर बारे में कतना अच्छा ख्याल रखत हे, कतना अच्छा सोचत हे। अगर मैं एकर साथ में दोस्ती करहूं ना, तो मोला कॉलेज आ जाए में कोई टेंशन नहीं, संग में जाबो, संग में आबो। सुन ना प्रेम। हाँ सुमन। मैं ना तोर ले दोस्ती करे बर तैयार हूँ। सच? हाँ। तैं मोर ले दोस्ती करबे ना? हाँ। तो फिर दे हाथ। ले हाथ। दे हाथ, ले हाथ, खुर्ची बाई। अरे ये खुर्ची में जब ले बइठत हों, ये खुर्ची एक नंबर खटात हे। अरे ये खुर्ची में जब ले बइठत हों, खुर्ची एक नंबर खटात हे। ये टूरा दिखत हे सेठ मेरहा, माँ कसम टूरी ला धीरे धीर पटात हे। ए सुमन। हाँ? तोर ले एक ठो बात बोलहूं, ते नाराज तो नहीं होबे? का बात हे, बोल ना। ओमे नाराज होने वाली कौन सी बात हे? सुन ना जी। हाँ? ऐसे तो ना, ए कॉलेज में आज तक कई झन लड़की मन मोर दोस्त बन गे, कई झन लड़की मन से दोस्ती भी करे हूँ, मगर ना जाने ओकर मन के प्रति मोला अइसन फीलिंग या अइसन एहसास नहीं लगिस, जो आज ना तोला देखे के बाद में होवत हे। आखिर ते कहना का चाहत हस? हाँ सुमन। हाँ? जब से तोर ले मुलाकात होए ना, अउ जब ले तोला देखे हों, ना जाने मोला अइसन फील होवत हे कि मोला ना, मोला तोर ले मया हो गे हावय, मोला तोर ले प्यार हो गे हावय। ए प्रेम, का बोलत हस? पागल हो गेस का? अभी तक तो नहीं, अगर तैं एक्सेप्ट नहीं करबे तो एक दिन जरूर हो जाहूं। अरे जा जा, तोर जैसे दीवाना ना बहुत देख चुकी हूँ। अरे अभी तो हमन ला मिले दो पल, आधो घंटा नहीं होय, अउ तैं बोलथस कि तोला मोर से मया हो गे। अजी, काकरो ले दिल लगाए बर का दो पल, दो घंटा, दो दिन के समय लगही? अरे भाई, वो तो दिल की बात दिल समझथे, अउ धड़कन की बात धड़कन। इही फीलिंग, इही एहसास तो होवत हे मोला तोर बर। अउ मोला यकीन हे सुमन। हाँ? आज नहीं तो कल तोला भी जरूर होही। काबर दुनिया में ना कोई सच ही बोले हे, अजी रेत की जरूरत रेगिस्तान को होती है सुमन, रेत की जरूरत रेगिस्तान को होती है और प्यार की जरूरत हर इंसान को होती है, हर इंसान को होती है। अरे वाह! अरे बाबू, शीशी भरी शराब को पत्थर से फोड़ दूं, अरे शीशी भरी शराब को पत्थर से फोड़ दूं, तेरे जैसे लड़की को रे मैं तो चूम चूम के छोड़ दूं। सुन ना प्रेम। हाँ सुमन। सच बोले जी तैं, जब ले मैं तोला देखे हों ना, महूं तोर दीवानी हो गे हूँ पगला। का? हाँ। एकर मतलब तोला भी मोर ले मया हो गे? ओतना मुस्कुरा के तोर से बात करत हूँ, तोला समझ नहीं आथे का? सुमन। हाँ। इही बात ला ना मैं तोर मुंह ले सुनना चाहत रहेंव, तोर मुंह ले। अरे ये जेन ला तो वह बहरा समझेंव, ये तो भर्री हे। जेन ला बहरा समझेंव, ये तो भर्री हे। अब ये टूरी घलोक भैया, अइसने मत जानहू, एक नंबर के लाइन मर्री हे। सुमन। हाँ? इही बात ला सुन के मोला का लगत हे जानथस? का? I like you यार, I like it यार, I love you Suman, I love you, I love you too, I love you too. I love you खुर्ची बाई। ए दतका का रोटी ल कतका झन ला बांटों, दतका जा रोटी ला कतका झन ला बांटों। अब ये टूरी टूरा सघर गिन, त का ये डारा पाना ल चांटों। सुमन। हाँ? देख यार, कॉलेज के टाइम ना सिर्फ 5 मिनट के समय अउ रहि गे हे। अगर हमन समय में ना कॉलेज के अंदर नहीं जबो तो वॉचमैन गेट ला बंद कर दिही। तेकर ले अच्छा हे कि दूनों झन चल बातचीत करत ले अंदर चलबो। चल। फिर एक बात बता। का? अभी तो हमन अपन अपन क्लास में चल देबो। हाँ। फिर हमर मुलाकात कतेक बेर होही? हमर मुलाकात ना कल होही जी, सांझ के। कल सांझ के? हाँ। फिर कहाँ? सांझ के ना मंदिर तीर मा। तो फिर चल सुमन, चल। चल ना। जुगनू के लगे हे कतार, फुलवा म झर गे ओस के धार। देख जइसे लगे हे प्यार, जनमो जनम चले तोर मोर प्यार। पाके दरस तोरे पगली प्रेमी चकोर, झूमे मनाए हे तिहार। चंदा रे, ए चंदा, चंदा रे, ए चंदा, हो। दीवाना रहिथंव गोरी तोर नाम के, मोरो दिल ह धड़के ये ईमान से। आ जाबे मंदिर तीर वो तैं ह सांझ के, आ जाबे मंदिर तीर वो तैं ह सांझ के। हो, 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 ला, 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 ला। हो, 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 ला, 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 ला। दीवाना रहिथंव गोरी तोर नाम के, तोरी मया दिल धड़के ये ईमान से। आ जाबे मंदिर तीर वो तैं ह सांझ के, आ जाबे मंदिर तीर वो तैं ह सांझ के। मोरो दिल हा धड़के तोरे नाम से। ओ, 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 ओ। डर लागे मोर तारा बदनाम से। ओ, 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 ओ। कैसे मैं आऊं पगला सब जान के, कैसे मैं आऊं पगला सब जान के। नहीं मिलबे ता मोला वो पगली, तोर बिन मैं मर जाहूं। नहीं पतियावस मोला गा बइहा, मैं कैसे समझाऊं? ओ, नहीं मिलबे ता मोला वो गोरी, तोर बिन मैं मर जाहूं। नहीं बताना हमर मया ला, सबले कैसे लुकाऊं? सपना देखे हंव बही तोर नाम के, डर लागे मोला मया बदनाम से। कैसे मैं आऊं पगला सब जान के, कैसे मैं आऊं पगला सब जान के। जिए मरे के तोला वो गोरी, मैं हा किरिया खवाहूं। नहीं बताना हमर मया ला, सबले कैसे लुकाऊं? तोला मोर बहिनी मैं हा किरिया खवाहूँ। तोरे नाव के मेहंदी ला हाथ में अपन लगाहूँ। मोर नाव के मेहंदी तोरे हाथ में, मया रखिहौं गोरी दोनों बात में। आ जाहूँ मंदिर तीर जी मैं हा सांझ के, आ जाहूँ मंदिर तीर जी मैं हा सांझ के। दीवाना रहिथौं गोरी तोरे नाम के, मोरो दिल हा धड़के बेईमान से। आ जाहूँ मंदिर तीर जी मैं हा सांझ के, आ जाहूँ आ जाबे मंदिर तीर वो तैं हा सांझ के, आ जाबे मंदिर तीर वो तैं हा सांझ के, आ जाबे मंदिर तीर वो तैं हा सांझ के, आ जाबे मंदिर तीर वो तैं हा सांझ के। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।